त संगवारी हो, नमस्कार अउ जय जोहार। संगवारी हो, मैं आज बात करत हूँ एक ऐसे सोशल मीडिया में वायरल होने वाला व्यक्ति के बारे में, जेन ह बहुत ज़्यादा तेजी से वायरल होवत हे। अउ लइका मन छोटे छोटे हे, मगर उखर जेन ज्ञान हे भाई, इतना सच्चा हे जैसे चाही। संगवारी हो, एक झन नोनी हवय अउ एक झन बाबू हवय। नोनी के जेन आवाज़ हे भाई, वो छत्तीसगढ़ में आने वाला कल में गूंजही, ऐसे लगथे, अउ छत्तीसगढ़ के नाम रोशन करही। अउ जेन बाबू हे भाई, वो छोटे जरूर हे, मगर ओकर हाथ हे इतना बेहतरीन तबला माढ़त हे जैसे चाही, मतलब तबला वादक बनत हे। त ये दोनों झन के बारे में आज हमन पूरा जानकारी लेबो। और अगर नया हो तो चैनल ला सब्सक्राइब कर लहू, फॉलो कर लहू, ऐसने ही नवा नवा जानकारी देखे अउ सुने बर। त संगवारी हो, फिर मैं बात करत हूँ भाई छत्तीसगढ़ के स्वर कोकिला, जो कि बचपन से ही हवय, ओखर बारे में। त संगवारी हो, ओखर जेन नाम हवय भाई, वो हवय डामेश्वरी साहू। अउ अगर पता के हमन बात करी संगवारी हो, तो पता हवय एखर सेमराडीह धमतरी कुरुद के रहइया ए। अउ एखर शिक्षा दीक्षा के अगर हमन बात करी संगवारी हो, त वो अभी फिलहाल 8वीं पढ़त हे। मगर ज्ञान जेन होथे भाई, संगीत के जेन ज्ञान लोगन मन ला होथे, वो ह कोई उम्र नहीं देखय। कहीं न कहीं कोई भी उम्र म ज्ञान हो सकथे, मगर एखर जेन ज्ञान हे भाई, वो बचपन से ही गाना गाए के बहुत ज़्यादा शौक रहिस हे और अभी यह संघर्ष करत हे। और लोगन मन के अगर सपोर्ट रही भाई, त आने वाला कल म छत्तीसगढ़ म नाम रोशन करही, छत्तीसगढ़ के आवाज़ बनही। त चलो एखर कुछ क्लिप देखबो, ओखर बाद फिर आगे अउ बात करबो। तोरे मीठ मीठ बोली महाराजा, मोरे जान बसे हे, पहचान बसे हे, हाय मोर परान बसे हे। त संगवारी हो, फिर मैं बात करत हूँ अब तबला वादक के बारे में। तबला वादक जेन हवय भाई, वो छोटे जरूर हे लइका ह, मगर ओकर हाथ इतना बेहतरीन माढ़त हे जैसे चाही, आप मन ला भी बहुत ज़्यादा पसंद आही। त चलो एखर भी कुछ क्लिप हवय और क्लिप ला देखव फिर। अरे क्या बात यार। त संगवारी हो, फिर ये दोनों झन के जेन वीडियो रहिस हवय, क्लिप रहिस हवय, ओला देखे के बाद आप मन ला का लगथे, ये चीज ला कमेंट करे ला झन भुलाहू। और साथ ही साथ भाई, दोनों झन के, नोनी के आवाज़ ह अउ बाबू के जे लइका हवय, तेखर वादक जेन हवय, तबला वादक जेन बनत हे, आवाज़ हे, माढ़त हे हाथ ह, ओखर ऊपर आप मन के का राय हे, ये चीज ला कमेंट करे ला झन भुलाहू। और साथ ही साथ भाई, नए हो तो जो चैनल ला सब्सक्राइब कर लहू, फॉलो कर लहू, ऐसने ही नवा नवा जानकारी देखे अउ सुने बर।